जो काम सालों से मनोज तिवारी और रवि किशन नहीं कर पाए वो काम चंद दिनों में निरहुआ ने कर दिखाया। नमस्कार प्रणाम। भोजपुरी स्पीड न्यूज के डिजिटल प्लेटफॉर्म पर आप सबके स्वागत अभिनंदन बा। जी हाँ, बता देहल चाहत हई कि जवन काम मनोज तिवारी और रवि किशन सालों से ना कर पैलक लो वो काम के दिनेश लाल यादव निरहुआ महज कुछ दिन में ही करके दिखा दिले। जी हाँ, नमस्कार प्रणाम। हम खबर विस्तार से बताई ओकरा से पहले एगो छोटा सा आग्रह करतनी कि अगर अभी तक हमारा यूट्यूब चैनल यानी भोजपुरी स्पीड न्यूज़ के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं कैले तो फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन यानी घंटी के निशान दबा दी। अगर औरा ई न्यूज फेसबुक पेज पर देखतनी तो फटाफट फेसबुक पेज के फॉलो कर दी। जी हाँ, अब हम देर ना करते हुए खबर के तरफ लेके जा रहल बानी। दिनेश लाल यादव निरहुआ विगत पिछला कुछ दिन पहले जब संसद में पहला भाषण के ही दौरान भोजपुरी के 8वीं अनुसूची में जोड़े के मांग कर दिले, यह बात लेके खलबली मच गई। यहाँ तक कि भोजपुरी में एगो ट्रेंड चले लागल। भोजपुरी जाने सुने वाला बोले वाला लोग के बीच एगो बहुत बड़ा ट्रेंड चल गई कि जवन काम मनोज तिवारी और रवि किशन सालों से ना कर पैलक लो वो काम महज एक दिन में दिनेश लाल यादव निरहुआ करके दिखा दिले। भोजपुरी के मान सम्मान खातिर दिनेश लाल यादव निरहुआ पहिलका दिन ही संसद में बहुत बड़ा मांग रख दिले कि भोजपुरी के भी 8वीं अनुसूची में जोड़े के चाहिए। जी हाँ, रौरा सही सुन रहल बानी। दिनेश लाल यादव निरहुआ पहला भाषण में ही भोजपुरी के 8वीं अनुसूची में जोड़े के बहुत पुरजोर तरीका से मांग रखले। साथे साथे इहो बता दिले कि भारत में भोजपुरी लगभग 40 करोड़ आबादी भारत में भोजपुरी सुनेला। जी हाँ, रउरा सभे के बता देहल चाहत हई। साथे साथे दिनेश लाल यादव निरहुआ इहो बात कहले कि भारत के अलावा अनेकों ऐसा देश बा जहाँ के मातृभाषा भोजपुरी बा, जैसे मॉरिशस, अन्य सारा भी देश बा जहाँ भोजपुरी के प्रचलन बा। जी हाँ, ऐसे दिनेश लाल यादव निरहुआ के वाहवाही भोजपुरी जगत में भोजपुरी सुने जाने वाला लोग के बीच में काफी हो रहल बावे कि जौन काम दिनेश लाल यादव निरहुआ कर दिखैले बारन ई काम सालों से मनोज तिवारी और रवि किशन अभी तक ले ना कर पैले। जी हाँ, ऐसा ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रौरा लोग यूट्यूब चैनल और फेसबुक पेज पर अपन आशीर्वाद प्यार बनाई ताकि रौरा लोग के बीच हम ऐसा ही ताजा तरीन खबर लेके आवल करी। जी हाँ, अब रौरा अपन राय बताई कि का भोजपुरी के 8वीं अनुसूची में जुड़ पाई या ना जुड़ पाई, जोड़े के चाहिए या ना जोड़े के चाहिए, ई कमेंट बॉक्स में रौरा अपन राय रखेम जरूर। साथे साथे लाइक कइल और शेयर कइल ना भुलाएम। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।